जय जोहार संगवारी हो, तो स्वागत हे आप मन के मोर YouTube channel CG family blog में। संगवारी हो, आप मन कैसे हो? उम्मीद होही आप मन मस्त हो, स्वस्थ हो, और मैं भी मस्त हूँ संगवारी हो, आप मन देख सकत हो। तो संगवारी हो, अगर आप मन मोर यूट्यूब चैनल में नया हो तो मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर देना संगवारी हो, और बेल आइकन दबा देना। और संगवारी हो, आज मैं आप मन ला का दिखाने वाला हूँ, वो मोर वीडियो में आप मन ला देखे के मौका मिली संगवारी हो, तो लास्ट तक बने रहना संगवारी हो। तो आप मन ला मैं दिखाने वाला हूँ। और यहाँ देख सकत हो, मोर बहन अभी तैयार होथे, मोर बहन मन तैयार हो चुके हे। वो छोटे से गुड़िया हमार साथ जाए बर रोवत हे दे, है ना नोनी? एखर नाम हे लवनिया। रोवत हे वह हमारे यहाँ के छोटकी। और ये दे मोर एक झन बहन भी बैठे हुए, तैयार होके दोनों बहन। इकरे मन के साथ मैं अभी चलत हूँ संगवारी हो, तो बने रहना अंत तक आप मन वीडियो के। संगवारी हो, हमन घर से निकल चुके हैं। यहाँ देख सकत हो, ये दे मोर बहन मन ह अपन लइका मन ला धर के आत हवय। तो देख सकत हो, अभी हमन कहाँ जाते हैं, वो तो आप मन ला वहीं जाके पता चली। तो बने रहना आप मन संगवारी हो। ये दे निकल चुके हैं हमन घर से। तो संगवारी हो, हमन हा पहुँच चुके हैं अपन यहाँ के बूढ़ा महादेव। तो यही साइड हमन आए हैं संगवारी हो अभी शाम को घूमे बर, और मोर बहन मन भी ये दे। तो अभी का का यहाँ पे दिखात हूँ मैं आप मन ला, तो बने रहना संगवारी हो आप मन। देख सकत हो, बंदर मन उछल कूद मचात हे दे। तो बंदर मन के भी एकदम तिहार आय, उछल कूद मचात हे संगवारी हो, देख सकत हो आप मन। यहाँ देख सकत हो ये दे। तो संगवारी हो, ये हरे यहाँ के राम मंदिर, जो बूढ़ा महादेव से फर्स्ट पड़थे राम मंदिर। तो ये हरे राम मंदिर, अउ मोर बहन मन ये साइड हे, ये दे अभी टहलत हे। एक तरफ के माहौल एकदम मस्त, बहुत प्यारा है संगवारी हो, आप मन देख सकत हो ये दे। अउ यहाँ देख सकत हो संगवारी हो, हमर बूढ़ा महादेव घाट के डैम हे संगवारी हो, ये दे। बहुत सुंदर प्यारा एकदम मस्त नजारा है ना ये। संगवारी हो, यहाँ आप मन देख सकत हो, हमन पहुँच चुके हैं श्री पंचमुखी बूढ़ा महादेव। अउ मोर बहन मन यहाँ घूमे के मन करिस, दर्शन करे के मन करिस, तो मन यहाँ आए हुए हैं। तो संगवारी हो, आप मन भी मोर वीडियो के माध्यम से देख सकत हो, यहाँ बहुत सुंदर, बहुत पावन जगह स्थान है, जहाँ पे हमन आए हुए हैं। यहाँ देख सकत हो आप मन, ये दे। यहाँ देख सकते हो, हमन बूढ़ा महादेव मंदिर अंदर पहुँच चुके हैं। आप मन ला थोड़ा ही देर में मैं बूढ़ा महादेव के दर्शन कराहूँ। मोर बहन मन हो गए, दोनों सिस्टर मन। तो यहाँ देख सकते हो, मोर बहन मन के चलत हवय पूजा पाठ। ये दे। अभी मस्त खाली है, ये दे, यहाँ देख सकते हो आप मन। ये हरे हमारे यहाँ के बूढ़ा महादेव। आठों काल, 12 महीना, चौबीसों घंटा रामधुनी मंडली चलते रहिथे संगवारी हो। यहाँ देख सकते हो, भजन कीर्तन चलते रहिथे यहाँ पे। आप मन ला देखे के मौका मिलत होही। और मोर बहन मन ये मौका ल नहीं गंवाते हुए यहाँ पे बैठे हुए आप मन देख सकते हो। ये दे, बहुत सुंदर यहाँ पे चलत हवय। संगवारी हो, हमन गे रहेन बूढ़ा महादेव, वहाँ से वापसी हो गे हन। अउ आत आत मोर बहन मन ला मिल गे हे यहाँ पे, देख सकथो गुपचुप दुकान, अउ इमन खाए बर भिड़त हे यहाँ पे गुपचुप। तो आप मन ला मैं दिखाऊँ संगवारी हो, तो आप मन देख सकथो यहाँ ये दे। तो यहाँ देख सकथो, इमन भिड़ चुके हे, गुपचुप खाए बर बैठ चुके हे। और ये है नगर पालिका परिषद कवर्धा। और यहाँ देख सकथो भव्य बड़े जन टंकी, और थोड़ा से रात टाइप हो गे संगवारी हो, आप मन देख सकथो ये दे। अउ इमन खात हे यहाँ पे बैठ के अभी गुपचुप ये दे। यहाँ पे लाइट के थोड़ा कमी है और यहाँ देख सकथो, यहाँ पे बहुत टेस्टी भी बनाथे ना गुपचुप, एकर वजह से मोर बहन मन यहीं पहुँचे हवय खाए बर। पड़ोस म हवन हमन अभी पारा म। तो ये दे चलत हवय इंखर मन के गुपचुप पार्टी। ए दे, यहाँ देख सकथो, ये दे मोर बहन खात हे गुपचुप। ये देख सकथो, ये दे चलत हवय इंखर मन के गुपचुप पार्टी। तो ये हवय हमर बूढ़ा महादेव के पास, जहाँ पे अभी हमन खात हन गुपचुप। अउ ये दे मोर बहन मन के चलत हवय अभी। संगवारी हो, तो देख सकथो, मैं भी खात हूँ गुपचुप। तीखा गुपचुप खा के मजा ही आ गए। यहाँ पास के आप मन देख सकथो, ये दे पसीना भी निकल गए संगवारी हो। यहाँ देख सकथो, ये दे, अउ मोर बहन मन के भी चलते हे गुपचुप पार्टी। ये दे खातेच हे अभी तक इमन ह, अउ बहुत टेस्टी बनाथे यहाँ पे। मामा है हमर मन के यहाँ, देख सकथो, ये दे, अउ ये दाऊ देवत हे, खात हे अभी मन। तो घर में जाके मिलथन संगवारी हो आप मन से। तो हमन अपन मोहल्ला में पहुंच चुके हैं, अपन घर के पास। पूजा होथे परमेश्वरी। अउ रात भी हो चुके हे अउ गाड़ी भी आवत हे, ये दे पीछे से हमर मन के घर, ये दे। ईंटा टामा वाले हे। हमन पहुंच चुके हैं अपन घर। यहाँ देख सकथो, ये दे हमर मन के घर हे यहाँ। घर पहुंच गए हैं। तो संगवारी हो, फाइनली हमन अभी घर पहुंच चुके हैं और बहुत अच्छा लगिस हमन ला घूम घूम के। हमन गे रहेन अपन यहाँ के बूढ़ा महादेव, अउ बहुत अच्छा दर्शन करे ल मिलिस संगवारी हो हमन ला। हमन गे रहेन शाम के टाइम, मोर बहन मन के आए रहिस, तेखर वजह से बहुत दिन म ओमन ला मौका मिलिस बूढ़ा महादेव जाए बर, तो उनकर साथ मैं भी गे हूँ। तो आप मन ला मोर वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताना संगवारी हो। अउ आज के वीडियो मोर यही तक रहिस हे। तो संगवारी हो, जय जोहार, शुभ रात्रि, जय छत्तीसगढ़।